वहीद खान परेशान हो गया रहेगा। जी नहीं नहीं, मैं परेशान होता तो इतना देर से वेट नहीं करता मैं। यार देखें, मैंने वाहिद भाई सबको ने कुछ कहा है, बोला ही नहीं। अगर एक बंदा जो कि नॉन मुस्लिम है उसकी मैं बात यहाँ पे सुनूंगा ना मुस्लिम स्ट्रीम में, तो जो बाकी के लोग हैं जिनको मैं नहीं सुन रहा, उनके साथ ज्यादती है, ये उनके साथ गलत है। यू गाइज नीड टू अंडरस्टैंड दैट। भाई अगर मैं एक को ले रहा हूँ ना, तो वो इसका मतलब है कि बाकी लोगों के साथ मैं ज्यादती कर रहा हूँ, रॉन्ग कर रहा हूँ, गलत कर रहा हूँ। यार क्यों ऐसे कर रहे हो यार? जी वहीद खान साहब, आपने सारी कहानी देखी इब्राहिम की, एक कहानी 3 जगह पे लिखी है, तीनों जगह पे डिफरेंट लिखी है, क्या कहना चाहेंगे इस बारे में आप? देखिए भाई, आप जानना चाहते हैं कि ये 3 कहानी क्यों लिखा गया है, जी प्लीज बताइए। तो मैं आपको बता तो रहा हूँ कि ये मेरे से नहीं, मतलब मैं उस तरीके से नहीं बता सकता हूँ जिस तरीके से मैं आपको जाने के लिए बोल रहा हूँ, या आप वहाँ नहीं जा सकते, आपके टीम का कोई तो होगा। नहीं सर, हम एक देखें, एक होता है मुफ्ती, एक जी होता है मुफ्तियों का उस्ताद। अगर मैं मुफ्तियों के उस्ताद को चैलेंज कर रहा हूँ, तो आप मुझे बताएं मैं गली के कीड़े के साथ के पास चैनल पे क्यों जाऊंगा? मुझे खुद बताएं। नहीं, ये तो आपके मन में ना कि वो गली का सर कीड़ा मेरे है मन में ना सर, वो मुफ्ती है, इमाम है, अगर नहीं है तो गली का कीड़ा है ना। मुझे मुफ्ती और इमाम को मैं चैलेंज कर रहा हूँ, तो मैं गली के कीड़ों के पास क्यों जाऊंगा? देखिए सर कबूतरबाजी मत करें। आप अगर जवाब नहीं दे सकते, आप स्ट्रीम छोड़ सकते हैं ताकि मैं किसी और से बात कर लूं, लेकिन आप काफी देर से चूंकि इंतजार कर रहे थे, अब आप उसके बारे में बता दीजिए। नहीं बता सकते कोई मसला नहीं, आप स्ट्रीम छोड़ दीजिए। तो आप मुफ्ती से बात कर सकते हैं ऐसा? जी सर, मैं जाकिर नलायक से बात कर सकता हूँ, मैं मुफ्ती तारिक मसूद से बात करना चाहता हूँ, मैं मौलाना तारिक जमील से बात करना चाहता हूँ, मैं इंजीनियर मोहम्मद मिर्जा से बात करना चाहता हूँ। आप उनमें से किसी को ले आए। इसमें एक इजाफा मैं और कर दूं? सर आप जितने मर्जी मुफ्तियों को मेरे चैनल पे ले आए, इसके अलावा आपकी मर्जी है, चैनल आपके पास। मुफ्ती यासिर साहब को। हेलो हेलो, जी बोले सर। मैं ये बोला मुफ्ती यासिर साहब को साहब से आप बात कर सकते हैं ना? सर देखें, ले आओ ना यार, क्या कहूँ और आपको, किस तरीके से लिख के दूं? नहीं नहीं, लाना नहीं है, उसके चैनल पे आना पड़ेगा क्यों? वो संडे उसका को। चैनल 2 टके का चैनल है, उस चैनल पे जाके क्या करूंगा मैं? क्योंकि उस उसके रंडवे को उस रंडवे को सुनता कौन है? उसको तो वहां के जहां पे वो रहता है, शिकागो में रहता है वो, वहां शिकागो अमेरिका की कोई स्टेट है, ठीक है। उसको वहां पे जो उनका मेन मुफ्ती है यासिर कादी, उसने उसको ट्विटर के ऊपर इतनी गालियां निकाली हैं, उसको उसने हरामी बोला है। तो यार वो लोग तो आपस में एक दूसरे से लड़ रहे हैं, उस रंडवे के पास जाऊं जिसको वो तो वहां के जिस इलाके में रहता है, उस इलाके के जो मेन शयूख हैं वो उसको गालियां निकाल रहे हैं। डू यू वांट मी टू गो देयर? वो तो आपके बगल का भी आपको गालियां निकालता है, ऐसा कोई बात नहीं, इसका मतलब ये नहीं कि वो सर खराब है। निकालने देना, तो मैं अपने बगल वाले के पास जा भी नहीं ना रहा। भाई आपने उस बंदे का वाहिद नाम खान लिया। भाई, वहीद जी खान भाई, आप हिंदुस्तानी है क्या प्यारे भाई? जी बिल्कुल। अच्छा, तुम्हारा यासिर नदीम बोलता है कि हमारे लिए देश कोई पहला नहीं है, हमारे लिए जी इस्लाम पहला है, देश देश जो है वो सब सेकेंडरी, और बाकी मतलब वो सब बात की बात है। आपका भी वही मानना है क्या? जी बिल्कुल। अच्छा देखो, यही इस तरीके की गटर वाह। सोच आप लोगों को मिलती है ये सब मुफ्तियों के चैनल से। नहीं नहीं, ऐसा कोई बात नहीं, इसको समझना पड़ेगा। मैं अगर देश को 2 नंबर पर रख रहा हूँ, इसका मतलब ये नहीं कि देश से मुझे प्यार नहीं है। हम्म। अगर मैं आपसे एक सवाल करूँ, मान लें आप हिंदू धर्म को फॉलो करते हैं, हालांकि आप एक्स मुस्लिम में किसी धर्म को फॉलो नहीं करते। हाँ, हिंदू से पूछ ले, अगर अभी देश पहला क्या हिंदुइज्म पहला पूछ ले। नहीं, आप मुझसे पूछ रहे हैं ना, मैं आपको एक मिसाल दे नहीं रहा नहीं, हूँ। अभी आपने हिंदुइज्म का हवाला दिया ना, अभी पूछ ले। यहाँ बहुत सारे लोग जो है वो कमेंट्स में, व्यूअर्स में कई सारे लोग हिंदू धर्म से हैं, अभी पूछ ले उनके लिए देश पहला क्या, उनका उनका रिलीजन पहला पूछ ले। तो मैं ये मिसाल रख रहा हूँ, फिर आप उनसे पूछ ले। पूछ ले, देखना है, तुम्हारे जैसे गद्दार नहीं होते वो नहीं बाकी नहीं, लोग। मैं ये बोलो, पहले मैं अपना मिसाल रख देता हूँ, उसके बाद आप पूछ ले। अरे भाई, तूने अभी हिंदुइज्म की बात की ना,
मैं अभी मतलब पूरा बात नहीं किया, मैं बोला अगर जैसे इस देश में हिंदू है, ठीक है, अगर मतलब एक मिसाल बयान कर रही है कि मतलब ऐसा अच्छा मेरा सोच नहीं है। एक बात बता, तेरी सोच तो बाहर आ गई। एक बात बता कि समझ जा इस्लामिक खलीफा आया, ठीक है, सऊदी हम्म, में या फिर इराक में, समझ जा इस्लामिक खलीफा हम्म, आया। अब उसको समझ जाए हिंदुस्तान पे हमला करना है, हम्म, ठीक है, तू किसका हम्म। साथ देगा? तू अपने इस्लामिक खलीफा का साथ देगा इस्लाम फैलाने के लिए, या तू देश की तरफ से उसके खिलाफ लड़ेगा? क्या करेगा तू? किस रीजन से वो हमला कर रहा है, पहले ये बताइए। इस्लाम का कानून नाफिज करने के लिए। तो सबसे पहली बात कि वो ऐसा करेगा नहीं, चूंकि कुरान में इस बात का इजाजत है ही नहीं। अरे भाई, इस्लामिक खलीफा वो सूरा तौबा की 9 की 29 फॉलो करेगा और वो हिंदुस्तान पे हमला करेगा यहाँ पे, क्योंकि अब जाहिर सी बात है इस्लामिक शरिया है नहीं, कानून नहीं है, और अल्लाह कह रहा है कि इस्लामिक कानून होना चाहिए, है ना, पूरा का पूरा कानून अल्लाह का होना चाहिए। जिस तरीके से मोहम्मद साहब और सहाबा जो है वो इस्लाम को फैलाने के लिए आगे बढ़े ना, और आपके हाँ, मुफ्ती साहब भी कहते हैं कि इस्लाम को फैलाने के लिए जो है, और कई सारे आपके उलमा कहते हैं कि इस्लाम को फैलाने के लिए ऑफेंसिव जिहाद जो है वो परमिसिबल है। तो आपका इस्लामिक खलीफा समझिए इराक में पैदा हो गया और इस्लामिक खलीफा बन गया, लोगों ने बैत कर ली, उसके बाद वो हमला करते करते हिंदुस्तान की तरफ आता है इस पे इस्लाम को नाफिज करने के लिए। आप बीइंग एन इंडियन इस्लामिक खलीफा का साथ देंगे या फिर हिंदुस्तान की तरफ से खड़ के उसके अगेंस्ट में खड़े रहेंगे? क्या जवाब है आपके पास? क्या करेंगे देखिए आप? पहले पहले मैं रीजन देखूंगा, आप जो बता रहे हैं इस्लाम को नाफिज बोल रहा ना, मैं इस्लाम को नाफिज करना चाहता है वो। तो जबरदस्ती नहीं कर सकते ना। जब भाई तुम्हारे रसूलुल्लाह ने, जबरदस्ती की बात नहीं है, वो आ रहा है, वो 3 ऑप्शन दे रहा है, इस्लाम हाँ, कबूल कर लो, इस्लाम हाँ, कबूल कर लो, वरना जिजिया दो, वरना जंग के लिए रेडी हो जाओ। अब हमने बीइंग इंडियन हमने कहा ना हम इस्लाम कबूल करेंगे ना तुमको जजिया देंगे, हम जंग के लिए रेडी है तुम्हारे साथ। अब तुम किसके तरफ से लड़ाई करोगे? अपने इस्लामिक खलीफा के तरफ से, या हिंदुस्तानी होने के नाते उसके अगेंस्ट में खड़े होंगे? वो इस्लाम नाफिज करना चाहता है, इस्लाम का कानून नाफिज करना चाहता है। वो कहता है कि ठीक है, तुमको अगर हिंदू रहना है, क्रिश्चियन रहना है, कुछ भी रहना है रहो, लेकिन तुमको इस्लामिक कानून को नाफिज करना पड़ेगा और जजिया देना पड़ेगा। अब बताओ तुम कि तुम किसके तरफ से लड़ोगे, आप अपने जो देश की बात तरफ से या इस्लामिक खलीफा की तरफ से? देखिए, अगर वो कुरान हदीस के रोशनी में अगर वो सही है तो मैं उसके तरफ से रहूंगा, लेकिन अगर वो गलत है थैंक यू। तो फिर मैं नहीं। आप मेरी पूरी बात नहीं सुने, ये सुन आप लिया, मेरी पूरी बात नहीं नहीं। मैं ये बोला अगर सुन कुरान लिया। हदीस के रोशनी, नहीं नहीं, आप जो बात बयान बोल रहे हैं ना, हम्म। हाँ वो वो देखिए आप कुरान जो हदीस की रोशनी में सही रहेगा तो तू उसके साथ खड़ा होगा ना, और अपने देश के खिलाफ खड़ा होगा, राइट? तो सबसे पहली बात कि वो इधर आ ही नहीं सकता है, वो कुरान हदीस अरे में इसका भाई इजाजत ही वो, नहीं है कि जबरदस्ती वो मैं आए। भाई सुन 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 सुन, अभी मैंने बताया ना, सूरह तौबा सूरह नंबर 9 आयत नंबर 29, अल्लाह कह रहा है लड़ाई करो वो उन लोगों के साथ जो अल्लाह और उसके कयामत के दिन को जो है वो नहीं मानते, अल्लाह के दीन को नहीं लेकिन मानते। साहिल भाई, ये आयत आम नहीं है, वो एक खास जगह बयान किया गया है। आप वो पस अच्छा, मंजर वो क्यों नहीं अभी बयान करते? एप्लीकेबल नहीं है, नहीं, वो एप्लीकेबल नहीं है तो उसको निकाल दे फिर। नहीं निकाल सकते, वो जब जरूरी पड़ेगा, यानी जब जैसे एग्जैक्टली, जरूरी पड़ेगा तब उस पे अमल करोगे ना। तो वो तो इस्लामिक जरूरी खलीफा जो है, सुनना मेरी बात ना। प्यारे, इस्लामिक जी, खलीफा जो है उसको इस्लाम को पूरी दुनिया में नाफिज करना है। वो एक एक करके एक एक कंट्री पे हमला करते जा रहा है। अब उसने हिंदुस्तान की तरफ आया, ठीक है, जैसे कि अल्लाह के रसूल भी कहते हैं कि 2 ग्रोह के लिए अल्लाह के रसूल जो है वो ये देते हैं, खुशखबरी देते हैं। तो उसमें एक ग्रुप वो है जो हिंदुस्तान पे, हिंद पे फतह करेगा या तो उस पे इन्वेड करेगा। तो अब उसी हदीसों को, उन्हीं कुरान की आयतों को मद्देनजर रखते हुए उसने इस्लाम को नाफिज करने के लिए वो हिंदुस्तान पे अटैक कर रहा है।
وہ एकदम परफेक्ट कुरान हदीस के हिसाब से कर रहा है. अब तू क्या करेगा, उसका सपोर्ट देगा और उसके साथ खड़ेगा हिंदुस्तान के खिलाफ, या हिंदुस्तान का साथ देगा और उसके अगेंस्ट में खड़ा होगा? प्लीज आंसर. जलेबी मत बना. मैं जलेबी नहीं बना. आप जिस स्टोरी को आप अभी बोलवाना चाह रहे हैं वो स्टोरी के पस मंजर को आप बयान नहीं कर रहे. आप सिर्फ कुरान हदीस मौलाना पे इस्लाम को नाफिज करना है. तो आप जिस आयत का सहारा ले रहे हैं उस आयत में उस वक्त क्या हुआ था? क्या जबरदस्ती मोहम्मद साहब ने मतलब कि जब उन सबको इस्लाम कबूल करवाया इस्लाम था? नहीं, इस्लामिक कानून वही वही चाहिए. हाँ, वही इस्लामी कानून जबरदस्ती नाफिज करवाया था. अगर ऐसा होता तो यहूदियों के साथ आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क्यों एग्रीमेंट करके वहां रह रहे थे? एग्रीमेंट तो तभी किया था ना जब ताकत नहीं थी. जब ताकत आ गई तो किसके साथ एग्रीमेंट किया भाई? फिर तो क्या, एक मिनट एडम, वो एक हदीस है ना बुखारी की, वो कैसर किसरा पे जो है हमला करने के लिए भेजते हैं, तो वहां पे सहाबा एक डायलॉग मारते हैं. वो हदीस प्लीज आप निकाल सकते हो? निकाल लेते हैं, लेकिन भाई जो आपकी सिंपल जो बात है वो भी मैं निकाल देता हूँ, लेकिन आपकी जो सिंपल बात है साहिल भाई वो बिल्कुल क्लियर है ना. मोहम्मद क्लियर जब है. कमजोर था तब उसने दोस्ती की, हाँ. उसके बाद निकाल के उन्हें दफा दूर कर दिया. सातों के सातों कबीले जब एक इलाके में इकट्ठे हुए तो फिर उधर हमला कर दिया, हमला करके सबको पकड़ लिया, उनकी मेहरानी को वो भी अपना सेक्सले बना लिया, बाद में शादी कर ली और तमाम बच्चियां बांट दी मुसलमानों में. दहियल कल्बी को 6 बच्चियां दे के तो सफैया उससे वापस ली. दिस इज व्हाट ही डिड. तो भाई एग्जैक्टली. जब तक कमजोरी थी तब तक थी. नहीं नहीं, तो इसका मतलब जब ताकत है तो एक वह एक हमला कर दिया कि कुछ कंडीशन भी था उसका? कंडीशन यही है कि इस्लाम कबूल करो, वरना जिजिया दो, वरना फिर जंग के लिए रेडी हो जाओ. यही कंडीशन है. नहीं नहीं, वो नहीं आप नहीं, क्या यही कंडीशन है भाई? अभी तुमको रुको, हदीस बता देंगे. वो जो आप हदीस कसरा बता किसरा वाली देंगे. वो जो आप कसरा किसरा वाली हदीस बता रहे हैं ना, उस पर ऑलरेडी मिर्जा गालिब डिबेट कर चुका है. वो मैं वो सब सुन चुका हूँ. अरे तू दे देना भाई, जवाब तू दे दे. वो जवाब मुफ्ती दे दे साहब भाई, और ऑलरेडी. क्या डिबेट मसला कर है. चुका है तो जवाब दे दे. आप उस डिबेट को देखे थे? जी साहिल तू भाई. देखा है ना? नहीं नहीं, मैं ये पूछ रहा जो मिर्जा गालिब की जो डिबेट हुई थी मुफ्ती यासिर साहब से, तू वो डिबेट आपने? अरे तू देखा या नहीं देखा भाई? हाँ, मैं तो देखा हूँ. हाँ तो उसका जवाब दे दे, तू ही दे दे जवाब. क्या जवाब है बता दे हम लोग को. अभी अभी हम लोग तेरा जवाब एक्सेप्ट कर लेंगे या तुझे काउंटर कर देंगे. उनको तो यही नहीं पता था कि किसरा और ये सब है क्या. किनको नहीं पता था? मिर्जा गालिब साहब को. अरे तो तू बता देना भाई. जी ठीक है, पेश करें. जहाँ तक मुझे याद है मैं बताऊंगा. तो अभी मालूम है? जी आप पेश करें ना. अच्छा पेश पेश करे. ठीक है. वो एडम साहब निकाल रहे वो हदीस, टेंशन ना लो. ये लो. यार भाई की तरफ से इतना साउंड भी आ रहा है ना कि क्या बताएं. वो पंखा चल रहा है. नहीं, एक है ना एडम, एक बड़ी वाली हदीस है जिसमें सहाबा कहते हैं कि हमारे रसूल ने कहा है कि आपने 3 ऑप्शन देना है. एक तो ये कि आप इस्लाम कबूल करो, वरना जिजिया दो, वरना जंग के लिए रेडी हो जाओ. हजरत उमर ने भेजा था उनको. जी वो तो सर कुरान के अंदर है ना तीनों ऑप्शंस 929 के ऊपर. हाँ 929 में है, और एक हदीस में भी जो है, एक मिनट मैं वो निकाल लेते हैं हदीस, लेकिन बाल ये भी है, लेकिन ये तो इनको पता होना चाहिए ना. हाँ पता होना चाहिए, लेकिन इनको नहीं पता है. लेकिन इसमें मसला क्या है? अरे शिव जी आज बड़े एक्टिव हुए हैं. एब्सोल्यूट वी भाई, ये क्या है 100, उन्होंने 1 सेंट कम दे दिया एब्सोल्यूट वी भाई. अरे शिव भाई थैंक यू सो वेरी मच. आज बड़ी लाल मिर्ची आई है भाई. 9.99 बेहतरीन लाल मिर्ची आई हैं आज. एब्सोल्यूट भाई ने 100 दिया था ना इसीलिए. हाँ वहाँ इन्होंने 99.99 कर दिया. मैंने कहा 1 सेंट कम उनसे. वाह जी सर. यार साहिल भाई, एक नाजिम खान के नाम से एक बंदा आया हुआ नीचे बैठा है, वो हाँ, कैमरा उसको ले ऑन लो. करके आया हुआ है, तो मेरे ख्याल अरे वाह. में उनको मौका दिया जाए.
یہ کیمرہ شیمرہ لے کے آئے ہیں، چھوڑیں وحید خان سے بعد میں بات کرتے ہیں. جی میں ناظم میوٹ صاحب، کر لیتا ہوں. چلو ناظم صاحب نے بھاگ ہی گئے. جی ساحل صاحب واپس آ جاتے ہیں. ناظم صاحب بھاگ گئے. چلے گئے ختم. جی سر وہ چلے گئے، اسی وقت چلے گئے. میں نے کہا یہ کیا ہو گیا، میں جا رہا. لگتا ہے ایک آیا ہے فوراً جہاد کرنے والا. چلو سر ان کو بھی دیکھ لیتے ہیں. پورن جہاد دیتی دیر سے ساحل بھائی وہ ڈھونڈ رہے ہیں اپنی حدیث. جی ساجد سلطان امام، بڑا لمبا نام ہے ان کا. جی جی ہیلو جی سر. ہیلو جی سر ہیلو سے آگے چلے گئے بھائی صاحب. وہ بھی گیا. ساحل خان صاحب کے نام سے کوئی بندہ آیا، دیکھتے ہیں کون ہے. جی ساحل خان صاحب ہیلو اونچی بولیے سر. جی ساحل خان صاحب مسلمان ہیں آپ؟ اونچی بولیے. سر کیا آپ ایک مسلمان ہیں؟ نہیں سر پر ایک کوشچن ہے، اس کے بس ایک کوشچن. ساجد بھائی آپ کو ان صرف کی اس آواز آ سوال رہی کا ہے؟ آ رہی ہے، بہت سلو آ رہی ہے. سہیل بھائی صرف ایک یہ جواب دے دیجیے، آپ مسلمان ہیں یا نہیں ہیں؟ بس کیا دقت ہے؟ نہیں سر میں نام کیا ہے. کیا نہیں سر میں نان مسلم ہے سر؟ اللہ جی نکال. سر ٹیوزڈے کو جڑیے گا. تھینک یو. لو جی ناظم خان صاحب دوبارہ جڑے. ہلو لیٹس سی کیا کہنا چاہتے ہیں. جی ناظم صاحب مسلمان ہیں آپ؟ جی مسلمان ہے بھائی. جی صاحب آپ ہمارے آج کے ٹاپک پہ بات کرنا پسند کریں گے؟ ابراہیم کے اوپر کوئی بات نہیں کرنا چاہتے. سارے مسلمان بار بار کہتے ہیں کہ ہم ابراہیمک دین سے، اور بات کرنے کو کوئی مسلمان بات نہیں کر رہا. بات نہیں کرنا چاہتے آپ نہیں لوگ تو وہ دکھاتے ہیں جو لکھا ہوا ہے، تو کیا مگر بغیر مسلمان لکھے اس کے پہ بھی بات کریں کیسے ہم؟ کریں گے؟ نہیں سر میں یہی کہہ رہا ہوں آپ سے کہ جو لکھا ہوا ہے وہی دکھاتے ہیں آپ لوگ، لیکن اس کو پھر وہ کیسے ڈیفائن کریں گے جب وہ لکھا ہوا جو ہے آپ دکھا رہا ہو اور وہ اس کو مانتے ہیں، تو اسی لیے وہ کیا بات کریں گے آپ سے. کوئی یہ چیز ہے نا سر. سر آپ مسلمان نہیں ہیں اس کا مطلب ہے؟ نہیں میں تو مسلمان ہوں الحمدللہ. جی میں مسلمان ہوں، آپ کو سنتا بھی ہوں، میں آپ کے پروگرام دیکھتا بھی ہوں. تو پھر مجھے لیکن بتائیے. میری چیز ایک سمجھ میں یہی آئی کہ آپ وہی چیز دکھاتے ہیں جو بھی آپ کی اسٹریم ہوتی ہے جو لکھا ہوا ہوتا ہے، تو اس میں کیسے جو غلط ثابت کرے گا. ایک چیز یہ ہے. تو پھر ایکسپٹ کرنا. ایکسپٹ تو نہیں کر سکتے سر. یعنی کہ جو لکھا ہوا ہے اس کو ایکسپٹ نہیں کرنا آپ نے. نہ وہ تو ہم مانتے ہیں، ہر چیز کو مانتے ہیں. جو آپ لکھاتے ہیں، جو آپ دکھاتے ہیں، وہ سب چیز ہم مانتے ہیں، اس کو دیکھتے بھی ہیں اور اس کو ہم لوگوں سے پوچھتے بھی ہیں. لیکن کوئی اس کو ڈیفائن نہیں کر پاتا. کسی سے بھی پوچھا جاتا ہے تو وہ یہی کہتا ہے کہ پہلے کے لوگوں نے لکھا ہے، ایسا ہے ویسا ہے. قرآن چلیے آج کل وہی پہلے جو کے آپ کی لوگوں نے لکھا آپ ہے، میں کی قرآن کی بات کر رہا آپ ہوں کی آج کل. والی بات. جی ہاں قرآن پہلے کے لوگوں نے لکھا ہے، آج کے لوگوں نے تھوڑی لکھا. قرآن کو آپ اگر نہیں مانتے نا. قرآن سے یا تفسیر سے کوئی چیز نکالے گا کوئی، تو وہ پہلے کے لوگوں کی بات کو تو لے گا. آج کا کوئی انسان آیا ہے تو وہ اپنی طرف سے کیسے اس کو ڈیفائن کرے گا؟ وہ تو اسی جگہ سے لے گا، تفسیر بھی وہیں سے لے گا، تو بھائی ترجمہ آپ بھی وہیں کہنا سے کیا لے چاہتے گا. ہو یار؟ نہ ساحل بھائی کدھر ہیں؟ ساحل بھائی یہیں پہ ہیں، لیکن آپ کہنا کیا چاہتے ہو پھر؟ میں کہنا یہ چاہتا، آپ کہہ رہے تھے نا کہ کوئی آتا نہیں ہے، کوئی مسلمان ڈیفائن نہیں کرتا، کوئی ہم سے بات نہیں کرتا، تو وہ آپ سے بات نہیں کر پائے گا کوئی مسلمان آن کے. میں نے بھی لوگوں سے بات کی، لوگوں سے پوچھا کہ بات کرو، اس ٹیم میں جڑو، ان کی باتوں کے جواب، سوالوں کے جواب دو، ان سے بات کرو، کوئی بات ہے تو بات رکھو.
لیکن لوگوں نے منع ہی کر دیا کہ ان سے بات کیا کریں گے جن کا بلیو نہیں ہے خدا پہ اللہ پہ. پہلے سب سے پہلے تو سر یہ میرا ہوتا ہے سب کہ سے پہلا انسان یقین ہے اللہ پہ. یار کس نے کہا میرا یقین نہیں ہے اللہ پہ؟ میں نے ہمیشہ بتایا میرا 100% یقین ہے اللہ پہ. آپ کا یقین خدا آپ اللہ اور خدا میں ڈیفینڈ کرتے ہیں نا سر ہاں اور میں ایڈم اللہ بھائی. پہ یقین رکھتا ہوں. تو وہ ہم سے آپ بات کریں گے کسی کو ہم لے کے آئیں گے اپنے عالم صاحب کو ہاں تو لے وہ کے آئیے یہی پلیز. کہیں وہ یہی کہیں گے نا کہ سر دیکھیں ان سے کیا. ابراہیم پہ یقین رکھنا آپ اس کا اللہ سے کوئی تعلق نہیں ہے نا. جی نہیں ہے. اوکے. قرآن اللہ کی کتاب ہے اور اللہ کے الفاظ ہیں، مانتے ہیں؟ جی بالکل. ابھی تک تو قرآن میں اگر مانتے ایک ہیں. کہانی 3 دفعہ لکھی ہوئی ہے اور اس کا تینوں دفعہ میں ڈفرنٹ باتیں لکھی ہوئی ہیں تو کیا کریں اس بارے میں؟ ہاں تو اس کی وجہ تو اب سر کوئی عالم ہی ڈیفائن کر پائے گا اس کو سر تو پھر آپ یہاں کہ کیوں آئے ہیں بھائی، وہ بتا دیں. اس کی وجہ میں نے آپ کو بتایا نا سر میں اسے نہیں آیا تھا کہ لوگ جو لکھا ہوا ہے اس کو تو آپ وہی چیز دکھا اچھا رہے ہیں. سر، یہ ساری اب بات اگر کرنے کی وجہ سے مجھے کیا فائدہ پڑے گا بھائی؟ آپ نے کر دی، دوبارہ رپیٹ نہ کریں. اب کیا کریں؟ اب کیا کریں گے سر جو چیز لکھی ہوئی ہے وہی دکھانا. میرا آپ سے ایک سوال تھا. سر آیت الکرسی پڑھ دیں ذرا. آیت الکرسی پڑھ دیتے ہیں سر. اللہ لا الہ الا هو الحی القیوم لا تأخذه سینۃ ولا نوم له ما فی السماوات وما فی الارض من ذا الذی یشفع عنده الا بإذنه يعلم ما بین ایدیہم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. بڑا آپ نے گلے میں ڈال کے پڑھا. جی سر، کیا سوال ہے آپ کا؟ جی سر گلے میں ڈال کے نہیں سر وہ کچھ تو محنت کرنا ہی پڑتی ہے نا پڑھنے کے لیے. یہ ساحل بھائی آپ کو کی کچھ پتا زیادہ ہی ہے. محنت ہو رہی تھی، آپ لیکن تک چلے کوئی بات نہیں چھوڑیں. وہ میں ایسے پڑھتا ہوں ناظم سر. ناظم بھائی سمجھ نہیں آ رہا ہے. مطلب آپ کو ہماری باتیں جو ہم دکھلاتے ہیں وہ صحیح دکھلاتے ہیں یا غلط دکھلاتے ہیں؟ آپ کی بات غلط جب کتاب میں لکھی ہے تو غلط کیسے ہو جائے گی؟ تو صحیح ہے وہ نا. کتابیں پچھلی کتابوں میں لکھی ہوئی تو باتیں اس ہیں کا ساجد مطلب بھائی. تو اس کا مطلب کہ ہم آپ صحیح کی بتا رہے باتیں ہیں تو پھر لکھی آپ کیوں ہوئی ہیں. اسلام میں بہت کنفیوزنگ ہوتی ہے سنتے ہیں آپ کی باتیں. میں نے آپ کی باتیں بہت سنتا ہوں اسٹریم بھی سنتا ہوں. مجھ سے اسٹریم میں جڑنا نہیں آتا تھا. آج میں نے خود بیٹھے بیٹھے ٹرائی کیا. فرسٹ ٹائم ہے وہ میرا چھوڑ دیں. جڑنے یہ کا. کہنے کا مطلب جب آپ کو ہماری باتیں صحیح لگتی ہیں، ریفرنسز بھی ہم دیتے ہیں ہوں، صحیح ہے، تو پھر کیوں آپ ہوں. اسلام میں ابھی تک پڑے ہیں؟ ارے صاحب مرنے کے بعد تو بڑی چپلیں پڑیں گی. آپ ایسا نے ہوا دیکھا ہے تو مرنے کے اگر بعد کیا ہوگا؟ آپ دیکھا تو نہیں لیکن اس پہ یقین رکھنا پڑتا ہے نا. اس بات سے بڑا خوف آتا ہے سر ساجد بھائی. یہی مسلمانوں میں دو چیزیں کامن رہتی ہیں، جنت کی لالچ رہتی ہے اور دوزخ کا خوف، ہے نا. ہاں یہ بات تو ہے. ساری دو جو چیزوں کا نام تو روحانیت اسلام محمدی اسلام عربی نے ساجد بھائی اسلام اسی چیز کا نام ہے. آپ تو جانتے ہیں اس بات کو کہ جنت کے جو ہے وہ شوق ہونا چاہیے اور دوزخ کا جو ہے وہ خوف ہونا چاہیے. اسی کا نام تو ایمان ہوتا ہے. آپ تو معلوم ہے آپ کو تو یہ سب چیزیں ہے نہیں سر. لالا جی میں کیا کہہ سکتا ہوں ان سے، یہ تو بالکل سر آپ کچے کچھ بھی ہیں نہ کہیں ایمان سر، پر. ان کے اندر تو کچھ بھی کوئی نہ کہیں. ایمان بھی نہیں ہے، کیا کہہ سکتے ہیں. یہ تو نہ میں کہہ رہا ہوں سر کچھ بھی ایمان نہیں. تو ساجد بھائی ایمان تو ہے. کیسی باتیں کر رہے ہیں آپ. ابھی تک تو ایمان ہے. چلیں ٹھیک ہے بھائی. اب آپ ہم، مدعا کے کچھ کہنا چاہتے ہیں تو کہہ دیں، نہیں کہنا چاہتے تو چھوڑ دیں. میرا آپ سے ایک سوال تھا جلدی سے ایڈم بول دیں. بھائی. جب حضرت ابو طالب کی وفات ہوئی تھی تو اس میں اللہ کے رسول شامل ہوئے تھے یا نہیں ہوئے تھے؟ پتا نہیں سر مجھے. اچھا آپ کو پتا ہے نہیں. ساحل بھائی سے دو باتیں کر سکتا ہوں میں؟ جلدی سے کر لیں. اجازت ہے آپ کی؟ لیکن ابو طالب کی وفات کا محمد کے ہونے یا نہ ہونے سے فرق کیا پڑے گا؟ پہلے یہ سمجھائیں مجھے. نہیں میں پوچھ رہا تھا کہ اگر ابو طالب کے جنازے میں اللہ کے رسول شامل نہیں ہوئے
تو میرے حساب سے تو یہ نہیں سمجھ میں آنے والی بات ہے، اس لیے کیوں؟ میں نے آپ سے پوچھا تھا کہ جانا چاہیے تھا ان کو، اگر وہ نہیں گئے تھے تو میں نے کہیں سنا تھا کہ وہ شامل نہیں ہوئے تھے، اسی لیے میں آپ سے پوچھ رہا ہوں۔ یہ تو ابو طالب شامل، محمد اگر شامل نہیں بھی ہوتا تو اس وقت جنازہ تو نہیں نہ پڑھا جا رہا تھا، اس وقت اسلام تو بھی آیا نہیں نہ تھا۔ جنازے کی نماز سے مطلب تھوڑی ہے کہ جنازے کی نماز ہی ہوئی ہوگی، تو انسان ابو پڑھنے طالب تو محمد کو جاتا ہے نا۔ مولیسٹ کرتا تھا نا بچپن میں نے دکھایا تھا نا، ہاں وہ آپ نے دکھایا تھا، ٹھیک کہہ تو وہ رہا کیوں ہے، جائے میں گا بھی ابو سنا طالب تھا کے آپ کا۔ جنازے پہ جب وہ اسے مولیسٹ کرتا تھا؟ یہ پہلے کے لوگوں نے ایسی باتیں کیوں لکھی ہیں، اتنی ان خراب سے خراب پوچھو جنہوں باتیں؟ نے لکھی ہے۔ ہاں یہ تو باتیں نہیں ہضم ہونے والی ہیں نا سر، چلے، تھینک یو کیسی سو ویری مچ، ایسی ایسی باتیں۔ ساحل تھینک یو بھائی سر۔ نہیں، ساحل بھائی سے تو دو باتیں کروا دی سر، ایڈم بھائی۔ بھائی آپ ہاں مسلمان بھائی ہیں نہیں، بولو نا، آپ کیا بول کیا دیں، بات کرنا ایک ہے؟ دو بات چلو ہی بول دیں۔ ایڈم بول سا- لینے دو، کیا بول رہا ہے؟ ہاں ساجد بھائی، ساحل بھائی ٹھیک ہیں آپ؟ ہاں ساجد سے بات کرنا ہے، ساحل سے بات کرنا ہے، کس سے ساحل بات کرنا ہے ساحل بولو؟ ساحل بھائی سے بات کر رہا تھا۔ ہاں بولو، کیا بولنا ہے پیارے بھائی؟ میں یہی بول رہا تھا پیارے بھائی کہ آپ ٹھیک ہیں، ہاں ہاں میں سب ایک دم خیریت سے ٹھیک ہیں؟ ہوں۔ خیریت سے تو ہے، یہ رہنے دینا چاہتے ہیں خیریت سے کہ نہیں رہنے دینا چاہتے؟ ارے صاحب ہم تو چاہتے ہیں کہ آپ سب خیریت سے رہیں، ٹھیک رہیں، ہم کیوں نہیں چاہیں گے سر کہ آپ ٹھیک ٹھیک ہے۔ نہیں رہیں۔ ہم تو یہی بول رہے تھے کہ جو لکھا ہوا ہے آپ تو صرف وہی دکھاتے ہیں نا، اب اس میں جو لکھا ہوا ہے اس کو کون مٹا سکتا ہے؟ پہلے کی بات ہوگا، آج کا کوئی عالم مان کے اس کو غلط تھوڑی کرے گا ثابت، کیونکہ وہ پہلے سے لکھا ہوا ہے سب کچھ۔ ٹھیک ہے، ابھی میرے سے کیا سوال ہے، کیا کہنا ہے آپ کو؟ بس بات کرنا تھی سر آپ سے، بات ہو گئی۔ ارے ہوگی نا بات، خوش ہو گئے؟ جی دو جی جی پیک سر، مارو ابھی ایک دم مست اور سو نہ جاؤ۔ نہ پیک تو سر نہیں مار سکتے، ارے مار پیک تو لو، ہم اچھا نے کبھی ناظم بھائی، مارے نہیں ہے سر۔ جی ساجد بھائی۔ ناظم جی، اب جاتے وقت ایک حدیث میں آپ کو بتا رہا ہوں، بخاری کی 3884 ہے، وہاں پہ ابو طالب کو کافر بتایا گیا، جو نبی کے چچا ہیں، صحیح البخاری کی 3884 جا کر کے آپ چیک کر لیجئے گا، اس میں وہ ہاں وہ جہنم کی آگ میں۔ حدیث تو میں نے وہ حدیث تو ساجد بھائی مجھے معلوم ہے کہ وہ ابو جی وہ جہل، کافر ہیں، ابو لہب سب لوگ بیٹھے ہوئے تھے تو اللہ کے رسول نے فرمایا تھا کہ میرے کان میں کلمہ پڑھ دو، وہی حدیث ہاں تو بتا رہے ہیں کیا آپ؟ کسی کی نماز جنازہ اگر نبی نے پڑھ دی یا نہیں پڑھی تو اس سے اس کا ایمان لانا ثابت نہیں نہ ہوتا یا مسلمان ہونا، چونکہ جیسے ابی ابن کعب میں منافق تھا، جی سن جی لیں، منافق بہت بڑا منافق تھا ابی ابن کعب، اس کی بھی نماز جی جی جنازہ نبی نے پڑھی ہے، حالانکہ وہ کافر ہے، منافق ہاں کا وہ کھلا کافر تھا، منافق تھا وہ۔ اسی طرح ابو طالب کا معاملہ ہے، وہ بھی جہنمی ہے، بس معاملہ کلیئر۔ نہیں اوکے، تھینک جنازے کی نماز ہونا یا اس میں شامل نہیں، جنازے کی نماز پڑھنے کا مطلب نہیں ہے جنازے میں شامل ہونا، مدفن کے ٹائم شامل ہونے کی بات پوچھ رہا تھا میڈم بھائی سے۔ اس سے کوئی مدعا نہیں نکلتا نا، ہم لوگوں کا جو ابھی ٹاپک ہے نا وہ ڈائیورٹ ہو رہا ہے دوسری طرف، تو کسی اور کو موقع دیتے ہیں۔ اوکے، چلیے میں بعد میں کسی دن آپ سے جڑوں گا، کیونکہ آپ سے جو مطلب بحث کر پائے اس بات میں، ڈیبیٹ کر پائے اسی سے بات کر پائیں گے آپ، میں آپ سے اس کو بحث ضرور نہیں کر لیں گے۔ سکتا کیونکہ آپ تو، کیونکہ میں تھینک آپ یو، سے تھینک بحث نہیں کر سکتا، اس کی وجہ یہ ہے کہ جو کچھ ہے کتابوں میں وہی دکھا رہا ہے آپ تو جی اس کو شکریہ، کیسے تھینک مٹایا جائے گا؟ یو، اپنا چلیے خیال رکھیں۔ چلیے ٹھیک ہے ساجد بھائی، السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ وعلیکم السلام۔ اچھا ایڈم، میرا اسکرین شیئر کر دو نا۔ سر آپ کے پاس تو فل کمانڈ ہے یار، آپ فل نہیں پاور وہ یوزر ایڈ ہیں یار، کرنے آپ کا نہیں مجھے ہے۔ کہہ رہے ہیں اسکرین شیئر کر دو۔ ہاں سر آپ بھائی پاور واحد، یوزر ہیں۔ اوہ دیٹس گریٹ۔ وحید بھائی جی یہ دیکھو، یہ حدیث ہے بلوغ المرام میں، ٹھیک ہے؟ ہوں، کیا کہتی ہے حدیث؟ وہ تو آپ پڑھ کے بک بتا نمبر دیں۔ 11 حدیث نمبر 11، ٹھیک ہے؟ ہوں، یہ کہتی ہے کہ Sulaiman bin Buraida narrated on the authority of his father, on the authority of Aisha, whenever Allah's messenger appointed a commander over an army or a Sariya, he would instruct him to fear Allah in his own behavior and consider the welfare of the Muslims who were with him. He then used to say, اب ادھر غور سے سننا،
गो जी आप इंग्लिश आउट फॉर, आप इंग्लिश पूरा मतलब आप इंग्लिश पढ़ के मुझे हिंदी में ट्रांसलेशन बता दीजिएगा। हाँ मैं बता देता हूँ। अल्लाह के रसूल जो है जब भी किसी कमांडर को अपॉइंट करते थे या सरिया के लिए भेजते थे, ठीक है, कमांडर को, तो वो उनको हिदायत देते थे कि अल्लाह से डरो, ठीक है, और मुसलमानों की बेहतरी का सोचो जो आप लोगों के साथ है। फिर वो कहते थे गो आउट फॉर जिहाद इन अल्लाह नेम, अल्लाह के नाम के साथ जिहाद पर जाइए, अल्लाह के लिए, अल्लाह के रास्ते के लिए, एंड फाइट दोस हु डिसबिलीव इन अल्लाह, और उनसे लड़ाई करो जो अल्लाह का इनकार करते हैं। गो आउट फॉर जिहाद, जिहाद के लिए जाओ, एंड डू नॉट इंडल्ज इन गुलूल, गुलूल में मत पड़ो, और भी ट्रेचरस और म्यूटिलेट डेड बॉडीज, जो मरी हुई लाश है उनको काटो नहीं, ठीक है, सर पैर हाथ अलग मत करो, और किल अ चाइल्ड, और बच्चों को नहीं मारो। व्हेन यू मीट योर एनिमी और दी पॉलिथियस, जब तुम दुश्मन से या फिर मुशरिकों से मिलो, इनवाइट देम टू 3 कोर्सेस ऑफ एक्शन, उनको तीन चीजों का ऑप्शन दो, ठीक है, दावत दो 3 चीजों की, क्या है, एंड एक्सेप्ट विच एवर ऑफ देम दे आर विलिंग टू एग्री, और वो जो चीज को मान ले उसको तुम भी एक्सेप्ट कर लो, एंड विथ होल्ड फ्रॉम डूइंग एनीथिंग एल्स, इसके अलावा और कुछ काम मत करो। क्या है पहला ऑप्शन, कॉल देम टू इस्लाम, इस्लाम कबूल करने के लिए कहो, इस्लाम की तरफ बुलाओ, एंड इफ दे एग्री, अगर वो मान जाते हैं, एक्सेप्ट इट फ्रॉम देम, तो वो कबूल कर लो उनसे, देन इनवाइट देम टू माइग्रेट फ्रॉम देयर लैंड टू द लैंड ऑफ एमिग्रेंट्स, फिर वो जहां पे है वहां से उनको कहो कि वहां से हिजरत करके मदीना की तरफ आए। इफ दे रेफ्यूज, अगर वो नहीं मानते, देन टेल देम दे विल बी लाइक द मुस्लिम डेजर्ट अरब्स, अगर वो नहीं मानते तो उनको कहो कि आप जो है डेजर्ट अरब्स जैसे मुस्लिम होंगे। Thus, they will have no right in the ganima or fay unless they participate in jihad with Muslims. और अगर वो नहीं मानते तो उनको कहो कि तुम्हारा माल गनीमत में या फे में कोई भी हिस्सा नहीं होगा, यहाँ तक के या तुम जिहाद में खुद शामिल नहीं होते मुसलमानों के साथ। इफ दे रेफ्यूज टू एक्सेप्ट इस्लाम, अगर वो इस्लाम को मानने से इनकार कर दे, ऑर्डर देम टू पे द जिजिया, उनको कहो कि कौन सा यार वो गुंडा टैक्स, ठीक है, गुंडा टैक्स उनको देने के लिए कहिए। ऑर्डर देम, अगर वो इस्लाम कबूल ना करे तो उनको फिरौती की रकम देने के लिए कहिए। ऑर्डर देम टू पे द जिजिया, एंड इफ दे अग्री, अगर वो मान जाते हैं, एक्सेप्ट इट फ्रॉम देम, तो उनसे कबूल कर लो। इफ दे रेफ्यूज, अगर नहीं मानते जिजिया देने के लिए भी, सीक अल्लाह द मोस्ट हाइज हेल्प अगेंस्ट देम, फिर अल्लाह की मदद उनके खिलाफ चाहो, एंड फाइट देम, और उनके साथ लड़ाई करो। जी भाई। जी तो इससे आप मतलब मेन आपका पॉइंट क्या है इसमें? पॉइंट ये है कि आपके रसूलुल्लाह ने ये चीज कही है कि आपको काफिरों के साथ जिहाद करना है और उनको 3 ऑप्शन देना है, या तो इस्लाम कबूल करो, या तो फिरौती की रकम दो, या फिर लड़ाई के लिए रेडी हो जाओ। तो मैंने आपसे कहा था कि जब इस्लामिक खलीफा आ जाएगा और वो हिंदुस्तान पर उसको इस्लामिक कानून, इस्लामिक शरीयत नाफिज करना है, और वो आके यहाँ कहेगा कि भाई या तो इस्लाम कबूल कर लो, या तो हमको जिजिया दो, या लड़ाई के लिए रेडी हो जाओ। हम हिंदुस्तानी, हमारे मोदी साहब, हजरत मोदी साहब कहेंगे कि ना हम इस्लाम कबूल करेंगे, ना हम तुमको फिरौती की रकम देंगे, हम तुमसे लड़ाई करने के लिए रेडी है। अब आप वहीद खान, बीइंग एन इंडियन, आप हिंदुस्तानी होने के नाते, क्या आप हिंदुस्तान के सपोर्ट में हजरत मोदी साहब के साथ खड़े होके उनके अगेंस्ट लड़ाई करेंगे, या फिर अपने खलीफा की तरफ से आप हिंदुस्तान के खिलाफ लड़ाई करेंगे? जी देखिए, जो आप 3 कंडीशन बताए हैं, ये 3 कंडीशन को आप पहले आपको समझना पड़ेगा।
हाँ, समझना ये पड़ेगा। जी, ऐसा नहीं कि अभी कोई भी आया इधर बोल दे कि आपके हजरत मोदी साहब को कि इस्लाम कबूल करो, या फिर जिजिया जो या एक और कंडीशन है, ऐसे नहीं बोल देगा। उसके हाँ, उसके लिए कैसे भी बोलेगा? जी, उसके लिए कैसे बोलेगा? देखिए, हाँ मैं बता रहा हूँ, वो आप दूसरी जगह की बात कर रहे हैं, जबकि आपने जो ये चीज बताई है, हम्म। ये ये ऐसा मतलब कि दूसरे शहर में जाकर तो नहीं कर सकते। क्यों नहीं कर सकते भाई? दूसरे शहर में तो जाके उनको ऑप्शन दोगे, जहां पे ऑलरेडी इस्लामिक शरिया नाफिज है, उनके साथ कैसे जिहाद करोगे? जिहाद तो आप उनके साथ करोगे ना जहां पे इस्लामिक शरिया नहीं है, इस्लामिक कानून नहीं है। उनको 3 ऑप्शन दोगे ना आप। देखिए ये आप ये समझिए कि जैसे मोदी साहब को दावत देने आए, ठीक है, हाँ, तो मोदी साहब इनकार कर दिए, हाँ, तो इसका मतलब ये नहीं कि उसको कत्ल कर देना है। अगर वो हमें जिजिया। नहीं नहीं, अगर वो हमें हिंदुस्तान में आने से मना कर दे हाँ, कि हाँ। तुम्हें इस हिंदुस्तान की जनता को इस्लाम की कोई बात नहीं पहुंचाने दूंगा, नहीं ना, इस यही तो चूरन तुमको तुम्हारे मुफ्ती देते हैं। ना यहाँ ना पे ना ना तुम्हारे यही रसूलुल्लाह कह रहे हैं, सुनो वहीद, जी, तुम्हारे रसूलुल्लाह कह रहे हैं कि काफिरों के साथ जाके जिहाद करो। फिर भाई मैं इससे आपको पूछोगे जो इसने बीच में चूरन डाला है वो किस हदीस में लिखा है? हाँ, और ये मुफ्ती मुफ्ती चालाकी करके इसको बताया उधर। हाँ हाँ पता है मुझे, यही तो मैं पूछ रहा हूँ कि ये जो चूरन इसने डाला है किस हदीस में लिखा है? यही तो बात है, हाँ ये जो भाई, चूरन मुफ्ती ने इसको डाला है वो किस हदीस में लिखा है? चूरन किस मुफ्ती हदीस ने में इसको हदीस वाहिद दी नहीं खान? दी, है ही नहीं ऐसी कोई हदीस। कौन सा चूरन बोले आप? यही जो चूरन अभी बोला तुमने कि अगर मोदी जो है वो इस्लाम की तबलीग नहीं करने दे तो ये 3 ऑप्शंस हैं। जी बिल्कुल, ये कहाँ की जाहिर सी चूरन, बात, कहाँ लिखा है? ये इस्लाम का ह्यूमन राइट्स आप समझते हैं? अरे इस्लाम का भाई कहाँ लिखा है? सिंपल सी बात पूछी है मैंने, कहाँ लिखा है? देखिए वो हवाला तो मैं नहीं दे सकता हूँ नहीं अभी। हवाला दे नहीं सकते, इसलिए नहीं दे सकते कि है ही कहीं नहीं। नहीं नहीं, इसके लिए तो मैं आपको कह रहा हूँ, अगर इस बात पे अगर आपको डिबेट करना है तो आप आ जाइए उधर, इसीलिए तो अभी मैं आप आपको आ बंद कह है रहा हूँ। जाइए नहीं वाहिद, कबूतरबाज। आ जाइए जी, नहीं, लेके आओ। वो नहीं आएगा नहीं इधर। हाँ, हाँ तो तो उसे उनको बोलो कि निप्पल लेके वहीं पे बैठे रहे। वो तो हमको वहां पे कोई बैठे। गरज नहीं है, वही सुनो, एक बात सुनो, हमको हम्म, कोई गरज नहीं है, यहाँ पे बैठ के हम रोज इस्लाम की हकीकत बताते हैं, और कई सारे लोग इस्लाम छोड़ते हैं। हमको जर्रा बराबर भी जरूरत नहीं है कि हम किसी मुफ्ती या किसी डंगर के चैनल पे जाए। अगर तुम लोगों को तकलीफ हो रही है तो भेजो उनको, नहीं तो चुपचाप अपना काम करो। आके फिर यहाँ पे परेशान होते क्यों हो? देखिए हम परेशान इस बात से नहीं कि कितने लोग इस्लाम छोड़ रहे हैं, परेशान इस बात से कि आप लोग जो लिखा है वो दिखा रहे हैं, लेकिन हम्म। उसको डिफाइन नहीं कर पा रहे उस तरीके से जिस तरीके से आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जमाने से उस चीज को बताते हुए आ तो रहे थे लेके साहबा। आओ ना, जो डिफेंड कर पाए, जो डिफेंड कर पाए, जो सही से बता पाए, उसको लेके आओ। तो अगर मैं ये बोला कि आप वहां तक मतलब चल के चले जाए तो क्या होगा, मतलब नहीं जाएंगे ना चैनल हम, से? मैंने बोला ना भाई, हमको जरूरत ही नहीं है, हमको कोई फिक्र ही नहीं है। हमको मालूम है तुम्हारे मुफ्ती डंगर लोग जिस तरीके से चीजों को बताते हैं, मुसलमान जो है जिनको छोड़ना होता है, जो हमारी बात सुनते हैं, वो देख लेते हैं, वो तो उनको वो समझते हैं कि तुम्हारे मुफ्तियाने किराम जो है साले धोखा दे रहे हैं तुम लोगों को। तो हमको कोई जरूरत नहीं है, हम अपना काम करते रहेंगे, तुम्हारे मुफ्ती नहीं भी आएंगे तो भी हम अपना काम करते रहेंगे, और हम लोग को 110% यकीन है कि एक ना एक दिन हम इस कल्ट का सत्यानाश जरूर करेंगे। इसके दांत जो है वो जरूर, इसके जो क्या कहते हैं उसको, धार वाले दांत है, उसको एकदम उसका धार खत्म कर देंगे हम। हमको जरूरत ही नहीं है। आप शायद इस्लाम की हिस्ट्री नहीं पढ़े हैं कि कितने आए और चले गए, ये मैं आपको नहीं बोल रहा हूँ, आप अबे अपने तो ऊपर नहीं क्यों डिपेंड। आया तू? अगर कितने आए कितने चले गए तो तू आया क्यों इधर डिफेंड करने नहीं के लिए? नहीं, देखिए मुझे जो जानकारी है वो मैं आपको बता रहा हूँ, मैं आपको कहाँ है मेन तेरे पास चीज। जानकारी? अभी तेरे को जब ये हदीस बताई गई और एक सवाल किया गया तो तेरे पास जानकारी नहीं है, तो जानकारी या तो लेके आ, नहीं तो उस डंगर मुफ्ती को लेके आओ, खत्म।
हमको सजेशन मत दो कि यहाँ जाओ वहां जाओ, मैंने कहा ना हमको कोई जरूरत नहीं है। तो ये मतलब ये जो लिखा हुआ है इसको अब सबसे पहले जो इसको आप डिफाइन नहीं कर पाते उस तरीके से जो इसका मेन पॉइंट रहता है, यानी इंसान को समझने के लिए। अगर हम तू लिख के समझा पढ़ देना पाते, भाई, तू दलील दे के समझा दे। हमने जो अपनी बात रखी वो साबित हमने इस हदीस से की। 3 ऑप्शन देने के लिए बोले रसूलुल्लाह ने। तू चौथी बात जो घुसा रहा है उसकी दलील दे दे, मसला ही खत्म। जी तो मैं ये बोला था अगर हम सिर्फ लिखा हुआ बात पे ही चले तो ऐसे तो आपको मैं एक ऑप्शन बता दूंगा। स्टूपिड बात आप कर रहे हो कि हाँ। लिखे हुए बात पे नहीं चलना। लाइक क्या तुमने नहीं, अपने नहीं। स्टेटमेंट पे खुद गौर किया? आप मेरे स्टेटमेंट को समझ लीजिए, मैं ये बोल रहा हूँ कि अगर लिखी हुई बात पे ही चले तो इंसान तो ऐसे ही गुमराह हो जाएगा। और किस किस बात पे बात पे चलने चल का रहा है? है? आप उसको डिफाइन नहीं कर पा रहे ना उस तरीके से। कहाँ से यार- डिफाइन करेगा तू? अब मेरे से नहीं हो रहा है इसका मतलब ये नहीं कि इस्लाम में तो यही बाप चीज को है। लेके आ जाना भाई, जिससे हो सकता है उसको लेके आ जा। तेरे से नहीं हो रहा, ये अच्छी बात है कि तू इतना तो कम से कम तुझे समझ में आया कि तू डिफाइन नहीं कर पा रहा है, तो जो कर सकता है उसको लेके आ जा। आप क्यों नहीं जा सकते, मतलब ये समझ नहीं आ रहा। यार तू एक चीज को 100 बार बोलने क्यों कराता भाई? दिमागी पैदल है तू? जी नहीं, वो तो कोई नहीं रहता शायद। है तू? अगर नहीं, नहीं नहीं, होता तो अभी ये फिर से 10 बार रिपीट नहीं करता भाई। चला जा भाई, अभी तू। बहुत टाइम दे दिया तुझे, तू अब चला हाँ, जा। तू अपने चला जिस जा। बात को जी, बाप को लेके आना ले आ, ठीक है? बाप से आप डर रहे हो इसके लिए आप मुझे उधर नहीं जा रहे हो। यार अबे कुत्ती माँ के बच्चे रंडवे साले भैंड चोद लाइव बैठे हुए हैं, लिंक लाइव में पड़ा हुआ है। डरते होते तो हम यहाँ पे लाइव में लिंक डाल के बैठे होते। हद हो गई यार भड़वा इनसे। इतने प्यार से इतनी देर से बात करें लेकिन इनको कसर है कि जब तक 2 गालियां देके निकालोगे इन्होंने नहीं निकलना।